जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू। मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 7, जेकर नाम है त्रिभुजों की रचना। अंग्रेजी म ओला बोलबो कंस्ट्रक्शन ऑफ ट्रायंगल। तो ओकर अंतर्गत हमन पहुंच चुके हन प्रश्नावली क्रमांक 7.2 म। तो आज एकर आप मन ला मैं पहला प्रश्न ला हल करके देखाहूँ। तो पहला प्रश्न बोलथे, निम्न मापों के आधार पर त्रिभुज बनाइए। ये हमन ला तीन ठो प्रश्न दे हवय, सब म माप लिखाए हवय। एकर आधार म हमन ला त्रिभुज बनाना है। तो त्रिभुज कइसे बनथे, जस्ट एकर पिछला वीडियो में आप मन ला बताए हौं, आप मन देख सकत हव, ठीक है। तो देखव, आप मन के मर्जी, आप मन तीनों म से कोई भी रेखा ला कोनो डहर बना सकत हव। एकर बर आप मन स्वतंत्र हव, कोई भी भुजा ला कोनो डहर बना सकत हव। केवल ओकर लंबाई ह ओतके रहना चाहिए, ओकर नाम ह उही रहना चाहिए, ठीक है। तो जैसे ये वाला पहला ल बनाथन, तो एमा जो BC बराबर 7 सेंटीमीटर लिखा है बीच के भुजा, एला मैं लेवत हूँ, ठीक है। तो BC बराबर 7 सेंटीमीटर, तो एक रेखा खींचत हूँ मैं हा, जेकर लंबाई कतका हवय, 7 सेंटीमीटर, ठीक। तो ये एक रेखा आप मन इसे खींच लहा, 7 सेंटीमीटर के रेखा खींचना है पूरा ये प्रकार से, है ना। अउ एकर नाम रख दे हा BC कहे, तो एकर नाम B अउ C, अउ कतका हवय, तो 7 सेंटीमीटर, ठीक है। ये हो गे। ओकर बाद देखव CA, ठीक है, या AC पढ़व या CA पढ़व, तो जो AC के दूरी हवय वो कतका है, 5 सेंटीमीटर। तब हमन ला का करे ल पड़ही, अब प्रकार के सहायता ले ल पड़ही। 5 सेंटीमीटर फैलाव, 5 सेंटीमीटर, तो ये शून्य म रखना है, 0 से 5 सेंटीमीटर, ठीक। तो एला C म रख के A बर आप मन ला चाप काट देना है, ठीक है। चाप कट गे 5 सेंटीमीटर के। अब A से B के दूरी कतका है, 4 सेंटीमीटर। तो अब 4 सेंटीमीटर फैलाव एला। ये हो गे 4 सेंटीमीटर, ठीक है। अब येला B म रखव, अउ ये प्रकार से आप मन इसे चाप काट दव, ठीक। तो देखव, ये वाला बिंदु म का होहे, ये दोनों चाप एक दूसर ला काटे हे, ठीक है। तो एक कटान बिंदु के नाम रख दव A, ठीक। अब A ला C से मिलावा, ये प्रकार से, अउ A ला B से मिलाओ। ठीक, अब नाप के देख सकत हव, AC के दूरी कतका हे। तो देखव, बिल्कुल 5 सेंटीमीटर हवय, तो एमे लिख दे 5 सेंटीमीटर, ठीक है। अब A से B के दूरी ला भी नाप दव, तो देखव कितना है, 4 सेंटीमीटर हवय, ठीक है। तो एमे लिख सकत हव फिर 4 सेंटीमीटर, ठीक। तो ये तरीका से ये जो आप मन के आकृति 1 रहिस हे, ये पूरा हो गे, ठीक है। अउ आप मन ला चित्र बना के देखाथन दूसरा वाला। दूसरा देखव का बोलत हे, BC के लंबाई 6 सेंटीमीटर, ठीक। तो एक एमेर ले लेथन 6 सेंटीमीटर लंबाई वाला। ये हो गे 6 सेंटीमीटर। तो एकर नाम रख दव B अउ एकर नाम रख दव C। अउ ये कतका हे, 6 सेंटीमीटर, ठीक है। अब AC या CA के लंबाई कतका है, 5 सेंटीमीटर। तो अब प्रकार ला लाओ, 5 सेंटीमीटर फैलाओ। ये प्रकार से 5 सेंटीमीटर होही। ठीक है, तो अब C से A के दूरी 5 सेंटीमीटर है, तो एक चाप आप मन ऐसे काट दहा। ठीक है, ओकर बाद A से B के दूरी भी 5 सेंटीमीटर है, तो उहीच नाप के चाप हमन ला कामा ल काटना है, B ले काट देना है। ठीक, तो ए मेर हमन ला कटान बिंदु मिलिच, एकर नाम रख दव A। अब का करव, B ला A से मिलाव ये प्रकार से, और C ला भी A से मिला दव ये प्रकार से। ठीक है, तो नाप के भी आप मन देख सकत हो, एकर दूरी देखव 5 सेंटीमीटर हवय। ठीक है, और एकरो दूरी देख लो नाप के, तो 5 सेंटीमीटर हवय। ठीक, तो एमे लिख सकत हो आप मन 5 सेंटीमीटर, और एती भी लिख सकत हो 5 सेंटीमीटर। ठीक, तो ये भी आप मन के का होही, चित्र नंबर दूसरा होगे। ठीक है संगवारी हो, तो दो ठो चित्र बन गे। अब तीसरा चित्र बनाथन। तो तीसरा ह का बोलत हे, तीसरा ह BC के लंबाई 6 सेंटीमीटर। तो आप मन ला स्केल के सहायता से का करना है, 6 सेंटीमीटर के रेखा खींचना है। ये प्रकार से, ठीक है, 6 सेंटीमीटर के रेखा खिंचा गे। ओकर बाद एकर नाम रखव कि ए ह B हरे, ए ह C हरे, अउ एकर जो लंबाई है वो 6 सेंटीमीटर है। ठीक है, अब AC के लंबाई कतका है या CA के 7 सेंटीमीटर। तो अब आप मन ला जरूरत पड़ही स्केल के, 7 सेंटीमीटर एल फैलाव, ये 7 सेंटीमीटर फैला लहा। 7 सेंटीमीटर फैला के बाद आप मन ला ऊपर की ओर इसे चाप काटना है बिंदु A बर। ठीक, ओकर बाद AB के लंबाई कतका है, तो AB के लंबाई है 4 सेंटीमीटर, तो एला 4 सेंटीमीटर फैलाव। ये प्रकार से फैले के बाद ये आप मन के ये मेर बिंदु मिलही, अउ एकर नाम आप मन रख दव A। ठीक है, अउ मिला दव B ला A से, अउ C ला भी मिला देना है आप मन ला A से। ठीक, अउ नाप के भी आप मन देख लो कि देखो ये A से जो C के दूरी हो कतका है, 7 सेंटीमीटर, तो एमे लिख दो एला 7 सेंटीमीटर। अउ ये B से A के दूरी 4 सेंटीमीटर, तो एला लिख दो 4 सेंटीमीटर। ठीक है, हाँ, तो संगवारी हो, ये तरीका से आपके जो तीनों प्रश्न रहिस हे प्रश्न क्रमांक 1 के अंतर्गत, एकर चित्र मन इही प्रकार से बनही, है ना। तो यदि कोई मेर समझ में नहीं आइस होही तो वीडियो लो में रोक के दोबारा भी देखे के प्रयास करहू। तो इही तरीका से बनथे त्रिभुज मन हा, ठीक है। अउ आगे पढ़बो कुछ नया चीज। तो ये प्रश्न के उत्तर जो है इही प्रकार से हल होही। तो उम्मीद करता हूँ जो आप मन ला समझाए के मैं प्रयास करें वो आपके समझ में आए है, ठीक है। तो कोशिश करहू, ये वीडियो ला आप मन हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब अउ जरूरतमंद लइका तक पहुँचा पाओ, ताकि ओकर आर्थिक स्थिति खराब होए के बाद भी वह शिक्षा ला निःशुल्क रूप से प्राप्त कर सके। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले वीडियो म, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।